রাজা শান্তনু अबे ख्यात एठारे काहीकि চুপ করো নির্বোধ চুপ করো কপটে কপটি ধরি শিব বেশ প্রবেশিলু পালিত কন্যা গঙ্গার নিকটে শিব ভাবি বরণ মালা দল তোহরি গড়রে কনক বেদীরে কন্যা দান কলি তোহরি কররে সম্পর্কে মু তোর শ্বশুর পিতৃতুল্য মতে সম্মান নদেই নাম মোর করু উচ্চারণ খ্যাত तू हूँ गोटे दानव यही राजा शांतनु शशुर हवा अयोग्य तोर से पाषाणी कन्या गंगाटा मोर पति हवा संपूर्ण अयोग्य स्तब्ध हो राजा शांतनु स्तब्ध हो हीन तुहिरे जानी सुनी वंश देलु तुहिरे हीन तुहिरे করিলু কন্যা দেলু রক্তকর ভন্ডা কারো করিলু কন্যা দেলু রক্তকর ভন্ডা রক্ষিণ ভীষ্ম পুত্রকু রক্ষিণ ভীষ্ম পুত্রকু তুহিরে দেলু তুহিরে মোহর কথা নিশ্চয় পাইব ভীষ্মদেব সিংহাসন তুহিরে দেলু তুহিরে নহিলে ধ্বংসিবি বংশ ধরণ রক্ষিবি অংশ कहार निर्देश आउ सत अनुरोधे अस्त हुअंती नहीं गगन रे सूर्य जलु थांते निजर इच्छा रे तोर इच्छा टकु सबुदिन पाई मिसाई देवी ए माटीर देहरे राजा शांतनु जेते शीघ्र पारुचु मो राज्य छाड़ी चली जा अबे चली जा आज तोते ए मुहूर्त रे मिसाई देवी ए माटीर बक्षरे मो तोते आज नकरी क्षमा मारी देवी राजेश अभिशाप जलरे मिसाई देवी तते माटीर देहरे निर्बोध व्यास देव स्तब्ध हो तुम कुटिके लज्जा लगुनी जो पालित कन्या को विवाह करथिले कनक बेदीरी त मथर पुणी पोछि देबको चाहूच श्रीमंत सिंदूर आग अस्त्र उठाइबा पई बाध्य करूछे राजा शांतनु धर्म नीति करूछे लंघन धोखा मारी तड़ी दैछे कन्या को मोहर तड़ी दैछे तोर से कन्या गंगाटा मोर पत्नी हवा अयोग्य स्तब्ध हो मूर्ख राजा शांतनु स्तब्ध हो तम बेनी अपमान रहिला अठा परी मथारे मोहर राजा शांतनु नेबी तुम ठारू चरम प्रतिशोध जाली देवी तुम रूप दंभ ज्ञान मान ए मही मंडल करण मो प्रबल प्रतापे निर्घात दानव आसोचे रे निर्बोध राजा शांतनु आसोचे व्यासदेव ए कथाटा जेमिति रहिथिब मने आसोचे
ପିତା ବନ୍ଧୁ ସହିତ ଲାଗିଲେ କଳହ ହସିବେ ଜଗତ। ଆମ ଭାଗ୍ୟ ଆମ କପାଳରେ ଯାହା ଲେଖା ଥିବ ତାକୁ ତ ଆମକୁ ନିଶ୍ଚୟ ଭୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ପିତା। ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି ପିତା, ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ପିତା। ବ୍ୟାସ ଏ ବ୍ୟାସ এইথন শুনিছা তন আরে থরে শুনিছা ঠিক কইছু ধন কপাল লেখন কে করিব আন কপাଳରେ ଯାହା ଲେଖା ହୋଇଥାଏ ତାହା ତ ଦିନେ ନା ଦିନେ ଭୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ହେଲେ ବ୍ୟାସ ସେ ଯାହା ହଉ ନା କାହିଁକି ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ରକ୍ଷା କରିବି ମୋହରି କୁରୁ ବଂଶ। ହଁ ହଁ ମୋହରି କୁରୁ ବଂଶ।